भगवान ने किम्मे भी ना सोची, इसी तो दुश्मन गैल भी ना करे। मन्ने तो मेरे बेटे का मुंह भी ना देखा जाता। बावली, तू न्यू करेगी तो इस बहू ने कौन संभालेगा? ए बेटी। ए, प्रीति। ए, क्या कहलाऊंगी मेरी फूल सी बेटी ने भाई मैं? तो तू रोएगी तो उसने संभालेगा कौन है? देखिए उसका क्या हाल बात है। जीजी। देखिए माँ। जीजी। पूजा के। प्रिया, बेटा, क्यां के पल्ले लाऊंगी तन्ने बेटी? के कह के समझाऊंगी तन्ने भाई मैं? ए, मेरी बेटी है, मेरे घर की राणी। मेरी लाडो। ए भगवान, तन्ने के सोची रे? माँ। माँ। ए प्रीति। भाभी, कितनी देर में होश आओगा भाभी ने? देखिए क्यूकर पड़ी है, किमे बोलती है कोन्या, इसी हंसती खेलती रहा करती। आ जाएगा थोड़ी देर में होश, तू टेंशन ना लेवे। भाभी, कहने भाभी ने उठेगी? उठ जाएगी, तू ना ले टेंशन। जै न्यू बेरा होता, भाई गेल उड़े जाए पीछे न्यू होवेगी, हम भाई ने बेचा ही ना है। तो पूजा, अपन के न्यू बेरा था के न्यू हो जाएगी? जब अपन न्यू ही बेरा हो, तब अब देवर जी ने बाहर ही ना भेजां अर किते, घर ने राख लेवां। नया नया ब्याह होया था, देख कितने रंग चाह थे इसके, सारे खत्म हो गए। भगवान ने एक बार भी ना सोची कि के करण लाग रहा है। बेचारी ढंग ते भाई धोरे रह भी ना पाई। आते थोड़े से दिन में चला गया था, दिन गिणा करती आते, आ जाओगा, आ जाओगा। इसने के बेरा था वो आवे ही कोन्या। कोई ना, रो मत ना, बीमार हो जाएगी नहीं। अब माँ का ध्यान रख, जै तू न्यू करेगी, फिर घर ने कौन संभालेगा? देख, तो देखी तेरी भाभी कानी। देखी पूजा, ये गोसे सूखण में ना आ रहे, के करां? भाभी, तने कितना घाम लिकड़या और दिखा है? तो कै दिन हो गए, 10-12 दिन हो गए इन गोसां ने धरे ने। तो फिर धूप लिकड़ेगी जब तो सूखेंगे, और पंखे की बाल में तो ये सूखण ते रहे। छोड़ इन सारी बातां ने। मन्ने एक बात करनी है तेरे ते। के बात करनी? कोई सै तो ना आसपास, कदे आप बात करां वे सुन ले। इसी के बात होगी भाभी? देख, एक बात बता, नया नया तो मेरा और प्रिया का ब्याह होया है, 5-6 महीने होए होंगे ब्याह ने। हाँ भाभी, 4 महीने हो गए। हाँ, 4 महीने हो गए, 4 महीने हो गए। और ब्याह होते को दिना पाछे मेरा देवर उड़ै चल गया था विदेश में, और महीना एक तो डटा था देवर उरे, फिर तो चला ही गया था। और मेरे एक चीज समझ ना आ रही, दिमाग में चल रही है बात। के बात है भाभी इसी जो तू इतनी सीरियस हो रही है? तू मन्ने सारी बात बता। बात तो नू है, जिस हिसाब ते प्रिया के लक्षण है, मन्ने नू लागे है अक प्रिया प्रेग्नेंट है। प्रेग्नेंट है? पागल हो रही है के भाभी तू? किसी बात कर रही है तू? बिना भाई भाभी धोरे रुक्या है और फिर बाद में भाई की वा खबर आ गई। प्रेग्नेंट क्यूकर हो सके है भाभी? वाही चीज तो मेरे दिमाग में ना बड़ रही कि नू किस तरह हो सके। प्रिया ने उल्टी आना, चक्कर आना और बार बार में उसका जी घबराना, ये लक्षण तो प्रेग्नेंट में होया करे। भाभी, तू ये पागलां वाली बात मन्ना करे। पूजा, एक बात बता, मैं क्यों झूठ बोलूंगी? भाभी, एक बार तो तू खड़ी हो। मैंने कुड़ बै कही है तू झूठ बोल रहा है? भाभी देख, वा टाइम पर खाना कोना खाती, और किमे उसने भाई की टेंशन रवे है। दो ए महीने तो होए हैं भाई ने गए ने, इस वजह ते आ जाते होंगे चक्कर। तो पूजा, मानू की टेंशन है, तो टेंशन माँ के भी है, मेरे भी है, तेरे भी है। सबकै है टेंशन तो। चलो ठीक सै के उसकै अब्बल है टेंशन, लेकिन नू थोड़ी है। ये लक्षण सिर्फ प्रेगनेंसी में होया करें। भाभी, पर भाभी प्रेग्नेंट क्यूकर हो सकै है? या चीज तो मेरे समझ ना आ रही। भाभी, इस बात का भेद काढणा पड़ेगा। पूजा, कदे वो बालक किसे और का तो ना है? पागल हो रही है के भाभी, किसी बात करण लाग रही है तू? पूजा, मैं पागल ना हो रही, जो मन्नै चीज देखी है ना, मन्नै वे बताई है तेरे तै। और नू बता, मैं मेरी भाण की क्यों उड़ाऊंगी? सोच के देख, दिमाग है तो। भाभी, आपां के करां इसमें? करणा के है, बस एक ही रास्ता है। तेरी और प्रिया की अच्छी बॉन्डिंग है, थारी बणे भी बढ़िया है, और प्रिया तेरे तै सारी बात शेयर भी करे है और तू भी करे है। तो एक काम कर, तू प्रिया तै बात करके देख, के बतावैगी। भाभी, मैं के बात करूंगी भाभी तै इस बारे में? के कहूंगी मैं भाभी नै? तू कहोगी के, देख ले, तेरे हाथ में है। काल नै अगर घरक्यां नै बेरा पाटेगा तो किस मुंह तै के बताओगी वा? ना भाभी, इस बात का माँ बाबू नै बेरा ना पाटणा चाहिए। वे पहले ही भाई नै लेकर बहुत ज्यादा डिप्रेशन में जा रहे हैं, और एक या नई बात माँ बाबू पै तै बर्दाश्त कोन्या होवै। छोड़ तू, टेंशन ना ले, चल तू। अर ध्यान तै करिए यो काम, कदे किसे नै बेरा पाट जा। ठीक सै भाभी। बता, नई पाइप ले राखी है, पर किसे में अपणे दोनों हाथां तै एक पाइप नहीं बदली जानती। एक ही बालू रेते नै खून खा राख्या है। क्यां में लाग रहे हो? के मैं कोन्या, पाइप नहीं बदल सकते? अरे गेट नै बंद राख्या करो, यो सारा बालू रेता भीतर आवै है। जितना आटा खाया जा है, उतनी माटी खाई जा है। तमनै समझावै कौन? के करां जी, आणिए जाणिए भी इतने हो जा सैं, ये गेट बंद करां अच्छा लागै सै? अरे बंद कर क्यों ना ले, डांगर ढोर सै, के और जनावर सै, घर के भीतर बड़ जा। बंद राख्या करो गेटां नै। छोड़ दिया होगा कोई सीन खुला, और कह दूंगी कर लेंगे बंद। तू कित आण लाग रही है? मैं मौसमी का बेरा लेके आई सूं, बीमार हो रही सै। बोली कि मिल जा, बेरा आया था, एक बार भेजी तेरी माँ नै। चलो, कोई बात और नहीं। मैं न्यू कहूँ थी, वा बहू ना तो रोटी खांदी टाइम पे, और कति उदास रहवै सै, बेरा ना उसकी तबीयत क्यों खराब हो रही सै। भाई, उदास तो रहेगी, कोढ़ चोट लागी बहू कै, बता, के तै इसकी उम्र सै। पर तमने तो ध्यान रखना चाहिए। बता वा दूसरी बहू रही, तू रही, सारा बैठो इसके, इसने अपने हाथां तै खवाया कर तू, नू ना खाए बेचारी। तने बेरा है इसका किसा माजना सै, रंगचा के दिन थे, उन्हें दिनां में इसके ऊपर बता राम ने या बिजली गेर दी। या ना खा, या भूंडा क्यों को मरता है, या घणी माड़ी हो रही है, कदे इसके किमे ना हो जा। ये रोटी टूक का, इसकी दवाइयां तू ध्यान रख्या कर। पूजा और प्रीति है, वो ही ध्यान रखे, वो म्हाण मेल की है, बोल बतला के कर लेंगी टाइम पास। और रोटी टूक का भी वा प्रीति नू कह दे, माँ मैं दे दूंगी। मैं जाऊं जिद वा ज्यादा रोण लाग जाए, मैं तो फिर के करूँ बताओ, फिर मेरे तो ना डट्या जांदा। हाँ, तेरे पे तो डटा कोना जा ना, उस तै फालतू तू रोण लाग जाती होगी। अगली क्यां नै चुप होवे फिर? तेरे तै कितनी बार समझा राखी है, अपना कालजा करड़ा कर ले तू। अरे नुकसान होना था भाई, हो लिया, मैं भी बाप सूं उसका, मन्ने भी दुख सै। कदे तन्ने मेरी आंख में पानी देख्या? समझूं हूँ जी, किस्मत में जो लिख्या है ना, वो बन के रहेगा, किसे के बस की बात कोनी। फिर? फिर भी मैं के करूँ, माँ सूं आखिर नै। अरे तो फिर माँ सै तो फिर देख, फेर आंख्यां में पानी ले आई तू। नू काम कोन्या चाले स्याणी, देख बात सुन ले। नू तो जो बच रहा है तू उसका भी नुकसान करा बैठेगी। म्हारे भाग में जो नुकसान था वो तो लिया हो, पर ईब तो कम तै कम रहण दो। तम तो अपना आपस में किमे न किमे भाई कोई फर्ज समझ लो, छोटा नहीं तो बड्डे समझ लो। अरे कितना समझाऊं तमने, कितना कराऊं? एकली में कर लिया कर, तने कितने अपने आंसू बहाने हो, लेकिन किसी के और के आगे मत करया कर। नू कोना शांति बनेगी इस घर में। भाभी, नू क्यां तै सुन्नी सुन्नी बैठी है? कुछ ना पूजा। भाभी देख, भतेरे दिन हो लिए भाई नै गए नै, इब तेरे न्यू करण तै तो वो उल्टा नहीं आवै। म्हारे भी दुख है, मेरा भी भाई था भाभी, तने तो एक के भी ना होया था। हमने देख, ओड़ जोड़ होई हूँ मैं उसकी गेल्या। भाभी, मैं न्यू कहूँ हूँ, तेरी घणी तबीयत खराब रह है, चाल ना तने डॉक्टर के दिखा ल्याऊँ। ना पूजा, मैं कित्ते ना जाऊँ। भाभी, एक तो तू बात बात पर रोया मत कर, अर चाल भाभी, तू एक बार मेरी गेल्या डॉक्टर के चाल। ना पूजा, ठीक हूँ मैं, कुछ ना हो रहा, मैं ना जाती कित्ते भी। ना भाभी, वा मेरी दोस्त है हॉस्पिटल में, अर वा नू कह थी, मैं देख दूंगी भाभी ने, तेरी बहुत हालत खराब रहवै है, अर वा बढ़िया सी दवाई दे देगी तने, रोटी पाणी भी टाइम पे लाग जावेगी खाण। कोई ना, चाल पड़ांगे, इब्बे मेरी हिम्मत कोनी। भाभी, इब्बे चाल ने, फिर वा चली जागी। पूजा, तू खामखा जिद करण लाग रही है, मेरा बाहर लिकड़न का मन कोनी। किमे ना करणा भाभी, बस बैठ के चालणा ही चालणा तो है। चाल, मैं चालूंगी तेरी गेल्या, कुण सा तने मैं एकली घालूं हूँ किते। पूजा, फिर भी मेरा कोना बाहर निकलण नै जी करता। भाभी, बाहर तो लिकड़ना पड़ेगा, आज ना तो दो दिन पाछे लिकड़ेगी। जा रहण दे उसने घर में। ले, आए गए। क्या हो गया माँ? किसका है यो पाप है? पेट में ले हांडै है। पाप? हाँ। के बात भाभी, चौंकण की जरूरत ना है, तन्ने के बेरा कोना? अपणी हॉस्पिटल में जाण की सब में बड़ी वजह या ए थी, मैंने तेरा प्रेगनेंसी टेस्ट करवाया है और तेरी रिपोर्ट पॉजिटिव आई है। हाँ, तो फिर इसमें छोह में आण की कौन सी बात है? छोह में आण की बात ना है? क्यों ना है छोह में आण की बात है? हमने बेरा तो होणा चाहिए अक म्हारी बहू के गुल खिलावण लाग रही सै। इब तेरे हाथां की मेहंदी सूख नहीं ली है, म्हारे छोरे की चिता की आगी बसीली हो नहीं ली सै, अर तन्ने आज तै अपने रंग दिखाणे शुरू कर दिए। किसका पाप सै यो तेरे पेट में, बता तो दे। बस बाबू, बहुत होगी। के बेरा कित काला मुंह करवा के आई है? प्रीति, तू भी इनके बराबर बोलेगी? जो बात मैं तो बोली जाऊंगी। माँ, मेरे पेट में जो आस है, वो थारे बेटे की है, किसे और की नहीं। मन्ने किते कोई गलत काम ना करया, तम क्यों ये इल्जाम लगाण लाग रहे हो मेरे पे? दो महीने हो गए मेरे बेटे ने मरे ने, और एक महीना पहले चला गया था विदेश में। तो के घर में कदे रहे कोनी वे? किसी बात करण लाग रही है माँ तू? अगर इसी कोई बात थी तो हमने बताओ, और तू क्यां ना बताई तने? प्रीति, मेरी हालत इसी ना थी कि मैं थारे तै बताऊं, कुछ कहूं। मन्ने नू ना बेरा था। इब तो कमी में तू क्यों बताओगी? आज भी ना बतावे तू तो, वो तो हमने बेरा पट गया। म्हारी तो आंख खुल गई जो इस छोरी ने सच्चाई का बेरा पाड़ लिया, नहीं तो तू तो शुरू दिन तै हमने धोखा देण लाग रही सै और बेरा ना कद ती देवे। म्हारे आगे तो वो दिन स्यामी आवे जिस दिन मेरे मुंह तै के बेरा के लिकड़ती होती। तने यो एक काम करना था तो इस घर तै चली क्यों ना गई? जिसने चाहे उसकी गेला काला मुंह कर लेती, उसकी गेला सात फेरे ले लेती, कम से कम म्हारी इज्जत तो बख्श देती। बाबू, के कहण लाग रहे हो तम? तू बताओ, मैं घर तै बाहर किते गई ए कोन्या। क्यों कोन गई? तेरे घर आ गई एक महीना है। तो? बाबू, घर। एक काम करो, इसने घर ते काढ दो। और के करेगी इस घर में? म्हारी इज्जत का बट्टा ला के तने बहुत अच्छा लगा। बाबू, मैं झूठ ना बोल रही, मैं सच कह रही हूँ। तो तू झूठ ना बोलती तो ये कागज झूठे हैं के? तो मैं कद मना करण लाग रही हूँ कि मेरे पेट में बालक कोनी है, पर आपके बेटे का है। कितनी बेशरम सै, कितनी बेशरम सै तू। इब भी झूठ पर झूठ बोले जाण लाग रही है, पर न्यू मत सोचे, तेरे झूठ के पुलिंदे सच्चाई ने म्हारे स्यामी नहीं आवण देंगे। हमने बेरा पट गया सच्चाई का, कितनी बदचलन, कितनी खराब लड़की है तू। चरित्रहीन है बाबू या, चरित्रहीन। चरित्रहीन माणस का मेरे घर में कोई काम नहीं सै। चली जा, और जा उसे की गेला रहण लाग जा, जिस गंदे खानदान का खून सै तेरी कोख में। अरे जिस तरह म्हारे बेटे का हुंदा, तो पहले क्यों कोन बताया इसने? माँ, मैं कहण लाग रही, मेरी हालत ना थी उसी, अर तम मन्ने घर तै काढण लाग रहे, मैं कित जाऊंगी? या नहीं मानेगी। इब है ना तेरी हालत, इब नू कर, एड़ियां के थूक लगा और चली जाओ। प्रीति। भेज दे माँ इसने। मैं न्यू कहूँ चली जा, चली जा। दिखा मन्ने। बेशरम है, म्हारा और काला मुंह करवाओगी, लोग क्या कहेंगे हमने? टीम तो पहले बेरा पाट गया। ठीक हो गया भाभी, जो तूने मेरे तै पहले बता दी थी। और खबरदार सै, जब उसका कोई फोन फान आवे और किसी ने फोन ठा लिया है ते। चलो भीतर। बाबू, हो सके ना तो मन्ने माफ कर दियो, पर मेरे माँ बाबू के इसे गंदे संस्कार कोन थे जिसी इसने हरकत करी है। ठीक सै बेटी, मैं इन बातां नहीं जानता, लेकिन मेरा आज एक बात पे भरोसा हो गया अक माणस ने वो ही माणस धोखा दिया करे जिसके ऊपर वो सब तै घणा भरोसा कर लिया करे। अरे प्रीति, तन्ने के कहा बेटा, वो अपना रह आराम तै, खा फेर भी माँ, भाण तो मेरी ही थी। कोई बात ना, के हो गया फिर? बेटी, एक तो तन्ने अपने आप ने तू देख ले, अर एक उसने देख ले। एक माँ बाप के संस्कारां में इतना फर्क क्यूकर आ सके है? इसने कहा करे कुदरत। अगली ने तो दिखा दिया अपना रंग। और बेटी, तम इस घर की इज्जत ने अपनी इज्जत मान के चालियो, हाथ जोड़ के कहूँ सूं, और कुछ नहीं मेरे धोरै इस इज्जत के अलावा। बाबू, हाथ क्यों जोड़ो हो? पाँ पकड़ लूंगा बेटी। ओए बांदर, खा ले। देख, तेरे भी नखरे हो रहे हैं। के बात भाभी, कुण से एंगल तै बांदर दिखै है तन्नै यो? अरे मैं तो प्यार तै कहूँ इसनै। अच्छा, प्यार तै बांदर कही? तो और के कहूँ? तो बच्चा है, बच्चा है, कह ले, भाई साहब कह ले प्यार तै। भाई साहब। वो भी तेरी शक्ल तै मैच होवे इसकी शक्ल। ना ना, गलत बोल गई, तेरी शक्ल मिले इसमें तो। कोई बात ना, जब हम भी गऊ के जाए हाँ, घणे सूधे हाँ। मैं नू कहूँ थी। क्या? वो तो भाभी देखी, प्रिया नै गए कितने दिन हो लिए, उसका भेद भी कोन्या, वा कित सै, मरगी अक जीवै है। अर भाभी, साची बताऊँ ना, वा तो काढी भी घर तै इसी कंडीशन में थी। तन्नै तो घणी मेर आवै है, यो अपणे लक्षणां सारी बाहर काढी है, जे ढंग तै रहवै तो घर यो पड़ै ना था, क्यां नै बाहर जाणा पड़ै रे? बात मेर की कोन्या भाभी, जो गलत है वो तो गलत सै, पर मैं इंसानियत के नाते कह रही हूँ, बेचारी कित गई होगी। मन्नै ना बेरा, कित मरै है, कित जीवै है, हमनै कोई मतलब ना है। अर जब तै इस बात का मेरे घर आळां नै बेरा पाट्या, मेरे माँ बाबू नै, ना ए तो वे मर रहे, ना ए जी रहे, बेचारे इसे दुखी हो रहे हैं, जिसे कोई पूछै मत तू बात। या बात तो है भाभी, थोड़ी बड्डी बात कोन्या या, भतेरी ए बड्डी बात है। प्रिया भाभी नै सोचणी चाहिए थी इसा काम करण तै पहल्यां। बहुत भरोसा था हमनै उस पै, पर भाभी उसनै म्हारा भरोसा कायम ना राख्या, तोड़ दिया। कितना प्यार करया करती मैं प्रिया भाभी तै, भाई भी कितना प्यार करया करता उसनै, पलकां पै बिठा के राख्या करता। अर माँ बाबू? अरे कोई बात ना, छोड़, के फायदा है, जो जिसी करेगा उसी भरेगा। अर वा ए बात है, जब तै माँ बाबू नै बेरा पाट्या ना, गाम में कोई बोलण ना देता, इतनी भूंडी बेइज्जती हो रही है, उनके दिल पे देख के बीत रही है। छोटी बात कोनी या, के बेरा कित काला मुंह करवा के आई है। पर भाभी, याद घणी आवै है मन्नै भाभी की। तो याद तो होगी, मेरी तो भाण थी, तेरी तो भाभी है, मैं तो छोटी सी थी जब तै गेल रही हूँ, मन्नै याद ना आती, लेकिन फिर वा ए बात है, उसके कर्म कांड इसे हैं। ना भाभी, न्यू तो भाण थी आखिर मैं तेरी भी, तो तेरे भीतरले में उस खातर इतना जहर भी ना होणा चाहिए जितना तू भरे बैठी तो है। मैं तो गलत बात की साथी कोनी भाई, जै सही बात होगी मैं तो उसकी साथी हूँ। तो भाभी, कुण सा आपां नै बेरा है पूरी बात का? सारी बात का बेरा पाट रहा है, इब तू घणी मेर तो लेवै मतना उसकी, दिखैं उसके लक्षण। ना भाभी, मैं क्यूँ मेर लूंगी? ठीक सै, कर ले तू काम। आए, ए बेटी, के बात बेटी, क्यों रोवै है? के बात बेटा, तू क्यों रोवै है, बता मन्नै। तेरै मारी किसे नै? बाजी, सासरे आळां नै मैं घर तै काढ दी। घर तै काढ दी? तू ब्याही तै आई है बेटी, लागती तो कोन्या मन्नै तू। माँ जी, मैं विधवा हूँ। रो मतना, रो ना, तू विधवा है अर ओड उम्र में अर तेरी गैल इतनी बड्डी कहाणी बण गई। ना बेटा, अच्छा तू न्यू बता, आड़ै आई तो आई क्यूकर तू? माँ जी, मैं बताऊँ थमनै शुरू तै। हमारी दोनों भाणां का ब्याह एक ए घर में होया था। मैं छोटे के ब्याही आई थी। हाँ। और वो विदेश नौकरी करा करता। ब्याह पाछै भी उसनै एक महीना खातर जाणा पड़ गया। अच्छा। जांदे जांदे मन्नै बेरा लाग्या, मेरे पेट में बाळक है। मन्नै उसतै बताई, वो न्यू बोला कि मैं विदेश तै आ जाऊंगा। हाँ, हाँ। जब पाछै आपां घरक्यां नै बतावांगे। वो विदेश तै उल्टा ही ना आया। अर माँ जी, मेरी हालत इसी होगी थी कि मैं घरक्यां नै किमे बताण ए ना पाई। फिर? 2 महीने बाद में मेरे सासरे आळां नै बेरा लाग्या। अच्छा। तो उननै मेरे पै गलत लांछन लगा दिए। बस। कि यो बिराणा पाप है। बस, बस, और ना बेटा, मैं तेरी बात नै समझ गई। तू घर तै काढ दी, न्यू काढ दी। देख। माँ जी, मेरी सागी भाण भी उसे घर में है, उसनै भी मेरा साथ ना दिया, मेरे माँ बाप भी भड़का दिए। इब मैं कित रहण जोगी कोन्या। पर माँ जी, मन्नै तो बेरा है, यो बाळक मेरे धणी का है। देख बेटा, तू रोवै ना, अर कोई किसी की सागी भाण कोनी, मेरै औलाद कोनी, सच में मेरै औलाद नहीं है। अर भगवान नै मेरे तै है ना, तू फूल सी बेटी दे दी। मन्नै कुछ ना चाहिए, मन्नै बेटी तू चाहिए। अर चाल मेरी गैल चाल, तू गैल चाल। ना माँ जी, मैं किस तरह जाऊँ आपके घर? क्यों? लोग क्या कहेंगे, दुनिया बात बढ़ावैगी। अक बिना धणी किसका बाळक पेट में लिए हांडै है? बेटी, मैं हूँ, जो भी तेरी माँ हूँ, अर तेरी सास लगा चाहे मन्नै माँ लगा, अर बेटी तेरे लिए मैं सब कुछ हूँ। सब कुछ। चल उठ, तू घर नै चाल, अर भूखी होगी तू, तन्नै पाणी भी ना पिया होगा। चल, नाम के है बेटा तेरा? प्रिया। प्रिया, नाम अच्छा। चल उठ तू। मैं न्यू कहूँ थी, घणे दिन हो गए, स्वामी नै बुला ल्यो। आड़ै बदली हो जाएगी। बदली ना होई, पहले तो ये पैसे पकड़िए, बैंक में कढ़ा के ले आया था, इतने ही बच रहे थे, काम आवेंगे, मेरे धोरै लाग जाएंगे दाएं बाएं, धर लिए, घर का के सामान आओगा। और रही बात अमीन की, तू के सोचै है, मन्नै कही कोनी। अगला साफ कहण लाग रहा है, ट्रांसफर कोन्या करते बाबू, और ट्रांसफर करे हैं अर तो 30,000 रुपये तनख्वाह घटावैं हैं। 30,000 घट के के मिलेगा उसनै? वही 30 मिलेंगे, और 30 में के कमा लेगा और के बचा लेगा? इससे बढ़िया वो उड़ै ठीक सै, आड़ै हम तो सां ए तोड़े में, वो टोटे में हो जाएगा म्हारी गैल। घर जम्मा खाण नै आवै जी, आके संभाल ले आड़ै। के संभाले वो, बता? उड़ै तो जाके अपनी आधी तनख्वाह के ऊपर नौकरी आड़ै करेगा वो। के जरूरी है? मैं रहा काम धाम करण नै, जिसा भी है थोड़ा मोटा लाग्या रहूं सूं, के मैं घर का, तू देख लिया कर। अब बहू रही, अर के मैं न्यू भी सोचूं, इब साल भर हो लिया छोरे नै जाए नै, इब छोरी के बारे में भी सोचणा है किमे, या भी तो परणाणी है। तो आप सोचो जी, आप करो किते रिश्ते की बात, मन्नै भी दिक्कत सै। तो मैं तो लाग रहा हूँ, मैं तेरे यार दोस्तां कान्या घाल राखी है। ये मुँह थोड़ी बगाणी सै, कोई पढ़ा लिखा नौकरी लाग रहा हो, अरे सरकारी ना तो प्राइवेट हो, लेकिन आजकल नौकरी आले बालक रह कड़ै रहे सैं, और जो सैं उनके थोबड़े न्यू पाटैं हैं। ठीक कहो हो जी, बखत तो म्हारा ही खराब आ गया, सारा सौदा बिगड़ गया छोरा का मरणा में का। ना मुँह पाड़ै तो उनका मुँह भी भर दिया। अर रिश्ता तो देखणा ही पड़ेगा जी, चाहे प्राइवेट नौकरी देखो, चाहे जमींदारा देखो। भाई, करणा तो सै, और छोरी नै अपणे धोरै बैठा के कौन राख्या करै? तू भी देख लिया कर अपणे भाई भूया तै कदी बात करके। पहले तो वो भतेरी न्यू कहा करते कि या है, वा है, फलाणा है, धकड़ा है, इब कड़ै गई उनकी फूफा। अरे माणस तै राम रूस जाता है, माणस भी रूस जाया करै के? माणस ए पहले रूस्या करै जी। बेरा कोनी के बेरा पाट ज्या सै, अक आज इनमें भूंडा बखत आवैगा। पहले तो फोन कर लिया करते, आजकल वे फोन भी कोन्या करते। तो एक बात न्यू बेरा उन्नै, फोन करेंगे तो किमे कदे सेध ना जा, पीसे ना मांग ले, किमे और परेशानी करेंगे। क्यां नै फोन करेंगे, उन्नै सोचे के है अपनी बाण की। ठीक सै, छोड़ जब है। हाँ। नहीं रहेंगे, हम तो दो टूक कम खा लेंगे। हो जाएगा गुजारा। लेकिन मैं किसे के आगै हाथ कोन्या पसारूं। और भगवान की दया तै मेरे घर में जै माणस सैं, सारे ठीक सैं, कोई ऊपर नै मुँह करके ना चालता। जितने में सैं, उतने में ही खुश हो तुम सारे। ठीक सो जी, सामान तो सच्ची कहूँ थे घणा ए खत्म हो रहा है, ले आऊंगी, आओगा उतना का। जितना की, ये बता के है, ये 7,000 रुपये पड़े हैं, 7,000 में के ले आओगी? आ जाएगा जी, थोड़ा थोड़ा ले आऊंगी, और के करूँ? लिया अपणा रसोई रसाई का ले आइए, किमे और सामान दिखे जो तन्नै इसा है जो ना रह रहा हो, वो ठा ल्याइए। फालतू का खर्चा करिए मन्ना, जिस चीज के बिना काम चाल जा ना, उस चीज नै छोड़ दो। इब ये चट्ठे वट्ठे कती रहण दो, इब कमावणिया मैं एक रह गया हूँ। वो दूसरा भाई है भाई, ठीक सै, वो अपणा लाग रहा है, उड़ै कम पैसे भेज दे तो सारा है, ना तो एकला तो मन्नै खा लिए थे आड़ै, और चला लिया था घर। बेटा। आर्यन के बाबू। अरे बेटी। प्रीति। बेटा। पूजा। भाई। बेटी। भाई। तेरा भाई आ गया। चला गया था भाई। बेटा। अरे बेटा, तू ठीक सै ना? देवर जी, आप कित थे? भाई, किसका मकान है यो? किसके लिए आए हो? प्रिया इसे घर में रह्या करे जी। हाँ, के था? क्यां तै ल्याया तू हमनै आड़ै? म्हारा कोई वास्ता नहीं है उसकी गेल्या। म्हारे खानदान के माथे के ऊपर काला टीका ला के बदनामी का। उसने म्हारे बारे में कुछ सोच्या? बाबू, उसने करया के है? अरे करया के है, और के करेगी इसतै न्यारा? तेरे ती मैं सारी बात बता चुका हूँ। अब तेरे पाछे तै घर में के घटना घटी है, उसके पाछे भी तू न्यू बूझे है अक उसने करया के है। जब तक किसी की सच्चाई का ना बेरा हो ना बाबू, तो उसके बारे में बुरा नहीं बोलना चाहिए। हमने सारी सच्चाई का बेरा है, सिर्फ एक सच्चाई ने छोड़ के। अक उसकी कोख में किसका पाप पड़न लाग रहा था, के उसके यार का नाम था? आज या सच्चाई बतावण खातर तू हमने आड़े ल्याया है के? ना वो किसी का पाप था, ना कोई उसका यार था। वो अपना वंश है और मेरा खून। खबरदार है, मेरी आंख्यां में धूल झोंकण की कती जरूरत नहीं है। अरे तू देगा मन्ने उसके चरित्र का सर्टिफिकेट? या धोली डाढ़ी मैंने लत्ते धोण का साबण खा के कोन्या बना राखी। यो मेरा तजर्बा बोले सै। और तेरी उम्र में मेरी उम्र में बहुत घणा बिच्चा सै। आगी बात समझ में? उसकी गलतियां के ऊपर पर्दा गेर के के साबित करना चाहो है तू आज? मैं कोई पर्दा कोनी गेरदा बाबू। जिस दिन मैं विदेश गया ना, उस दिन। मैं बेरा है ना, 2-3 दिन तक मेरी तबीयत खराब हो रही थी, चक्कर उल्टी रुके ना रहे थे, वा कोनी हो रही थी। तो फिर के बात होगी? कुछ ना, बस मैंने प्रेगनेंसी टेस्ट करा था, पॉजिटिव आया है वो। फिर ये तो अच्छी बात और है, घरक्यां ने और बताओ, चल चल के। अरे रुको, घरक्यां ने बताओ, राजी हो रहे। यार एक बात बताओ, दोनों भाणां का म्हारा कट्ठा ब्याह होया था और इस चीज की पहल तो पहला बड़ी बेबे ने करनी चाहिए थी। ये मैं के कहूँ जाके, मुझे तो शर्म हो रहा है। ये पहल वाली कौन सी बात होगी, बता? पहल वाली भी कोई अपना हाथ में है? या बात तो ठीक हो, पर फिर भी मैं बिना बताना चाहती हूँ, मन्ने तो शर्म ही बहुत आ रही है। शर्म की बात कोनी पागल, घर के सारे राजी हो जाएंगे, वरना चल। ना, मैं ना बताऊं। एक काम करो, थम पहला जाओ विदेश, आओगे महीना पाछे तो फिर बतावांगे। पक्की बात सै? हाँ, हाँ, बतानी तो पड़ेगी, पक्की बात सै के। अर गैल तक के बेरा भी पट जा माँ ने, बेबे ने, न्यू कहा करे, बड्डी लुगाई तो चाल देख के बता दिया करे, तो कुछ कह नहीं सकती। और अगर नहीं बेरा पाटेगा, तो थोड़े टाइम पीछे बता देंगे। भाई, सारी बात का बेरा हमने ही पट्या है जब तन्ने बताई है। पर गलती तो म्हारी ही थी। पर ये म्हारी बहू कित है? ईब थारी आँख खुल गई, शर्म तो ना आमती, हैं? ईब थारे चकमे भी खुल गए। थारा शर्म सै, थमने वा घर तै काढ़ी, अर किसे सूल, अर वा रोवै है। जै मैं उस दिन ना मिलती ना उस छोरी नै, वा रो रो के ना माथा फोड़ फोड़ मर जाती, भीत कै टक्कर मार लाग रही थी। हमने अपनी गलती मान ली जी, हम हाथ जोड़ां हां। आज एक बार मन्ने मेरी बेटी, मेरी बहू मन्ने दिखा दो बस, आज हम उसने लेकर अपने घर चले। ये भी ढोंग रचाण की कोई जरूरत नहीं है। बहू ना तो जिस दिन राम घर जागा ना, उस दिन देखेगा। हाँ, पोता की शकल नहीं देखण दूंगी। पोता मेरे धोरै सै। राम घर मतलब? समझे कोनी। बहू कित सै म्हारी? बहू बालक तो जन्म देती ए खत्म होगी थी। के बोलने लग रही हो आंटी, मेरी बेबे? चुप! तेरी बेबे, तेरी भी शिकायत आई थी मेरे आगे। अक भाण ने भी मैं नहीं झेली, भाण ने भी धक्के दे के काढ दी। और बेटा, ये अपनी बहू के मनाण खातर नहीं रहे, इनने अपनी बहू घर तै काढ दी थी। हाथ जोड़ां जी, म्हारा पोता दे दो। बेटा, माफ कर दे, म्हारे तै गलती होगी, पर बेटा, जो कुछ होया अनजाने में होया, लेकिन म्हारा पोता मैं नहीं दूंगी। झोली में घाल दो। पोता का नाम पै थारा कलंक, मत मांगियो, मैं खुद पालूंगी। पोता म्हारा है वो, मेरे बेटे की औलाद सै वो। उस दिन कित गए थे जिस दिन घर तै काढ़ी थी? आर्यन। छू! इसे माँ बाप के कलंक। भाई।